पगली मनवले खोजा जाओ मदन चाचा के भी खोजा जाओ हमें मदन भाई से चाहो चाचा के बादे में कोई निर्गुण गाए कि कहीं से भवना गोपाल राय जी कवना बिरछिया चिरई अरे खोटवा लगबलू जाके उड़ गइलू पपिहा उड़ गइलू पखिया बसाले कि उड़ गइलू पखिया पसार के। लेकिन कहा छोट भाई उम्र में भी कम अनुभव में भी कम। अरे भाई उम्र में हमार लाग जाए एगो गीत हमने के और 2 साल में एगो गीत गौले बनी अब वही जाए एगो गीत गौले बनी भैया सुने वाला खाता पहला गीत हमारे बाबूजी सुनेले तो खुश रहे माताजी सुनेली तो खुश रहे 100 साल के बाद प्रिंसिपल साहब मटिहान चौक पर 3-4 बीघा जमीन हमारे हाथ में हो गए हमारे बाप दादा के 100 साल के बाद अगर हम जिंदा तार ब्याह शादी हो जाए 60-70 साल के बाद तारा सामने मूर्ति बनवा के रख दे हमनी के ताज के गवैया लोग के मूर्ति थोड़े बने पंडित महेंद्र मिश्र जी या भिखारी ठाकुर जी के माटी के हनुमान पट्टा के मातृ के बदनाम कर जाता है। एगो गीत हम गौले नहीं थे अरुण भैया बस ट्राई कैले मैंने वाह भाई मारता नहीं भाई अरे कि सपना मूर्ति कहाँ बनवा महाराज जमीन में लिखवा सपना देखनिए गोरतिया तो धड़के छतिया लागल इहे देखनी आरे की दुल्हा के बिना बरिया आके आधी रोतिया आके आधी रोतिया आके आधी रोतिया लागले चलत रहा तू ही ले ला सपना देखने एकदम आगे चल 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 सपना देखनिए गोरतिया
का समोसा जब बारात लागल त का भई फिरोज भाई का भाई झूठ गइले परदया रतिया अरे रतिया आपसे में बात करत का भइल पिया के मोतिया का भइल पिया के मोतिया तो करे ऐसन भक्तिया लागल जब हमारा जाए के बेरा भइले सखी हाँ ये सब हमारा सबके सही लोग का करता है हाल से सजाई के सुरतिया अरे सुरतिया पेन्हावे जेवरतिया लागल पेन्हावे जेवरतिया आई हमें के निर्गुण पर खुश होकर परमादरणीय राम कुमार बाबू के सजन से 500 रुपया के प्रदान है चरण में बंदन अभिनंदन बा नमस्कार बा हाली से सजाई के सुरतिया पेन्हावे जेवरतिया अरे लगोले बाकी यार भैया का हो गइल रोवे लगल सवारी घर दिया रोवे लगल सवारी घर दिया को तो पाए जब मुरतिया लागल बाकी गाड़ी देता है का कहत है जी रूपी दुल्हन गाड़ी देता है का कहत सच हो में मरदा के ज्योतिया सच हो में मरदा के ज्योतिया नीक नाय दतिया लागले कुल्हिया जुगतिया अच्छा कुल्हिया जुगतिया अरे लागले अरे देखो दिया
राजकुमार भैया कहते